जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, काली भाजपा के तरफ से यहाँ छत्तीसगढ़ में बिहार तिहार के आयोजन मनाए गिस हे, जो कि छत्तीसगढ़ बर बहुत सोचे वाली बात हे। यहाँ के कार्यक्रम, यहाँ के जो संस्कृति हे, ते मन ला धीरे-धीरे भटाए के काम करत हे सरकार ह। अउ एकरे विरोध करिस छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह। भिलाई के छत्तीसगढ़िया क्रांति सेना मन ह विरोध करिन हे। अउ उमन ला विरोध करे के बाद म जो पुलिस प्रशासन हे, ते उमन ला गिरफ्तार करिस। भारतीय जनता पार्टी शुरू से छत्तीसगढ़िया मन ला राष्ट्रवाद के आड़ में दबाए के बूता जेन करत आथे, ओमे एक नवा दिवस निकाले हे, बिहार दिवस। बिहार दिवस के आड़ में बिहार तिहार मनाथे, बिहार के मनखे मन ला इकट्ठा करे वहाँ, अउ इकट्ठा करे के बाद वहाँ पर कई पत्रकार मन जब जेन जेन मतलब यूपी बिहार के मनखे मन वहाँ आए रहिस होटल में, तेकर मन से पूछिस हे कि छत्तीसगढ़ राज्य के स्थापना दिवस कब हे? तो मन ला स्थापना दिवस के बिल्कुल भी जानकारी नहीं है। और वैसन मन यहाँ आके हमर छत्तीसगढ़ में बिहार के स्थापना दिवस मनात हे। एमन ला छत्तीसगढ़िया संस्कृति, छत्तीसगढ़ के स्थापना दिवस, छत्तीसगढ़ महतारी से कोई लेना देना नहीं है। सिर्फ राजनीति रोटी सेकना है, व्यापार करना है, छत्तीसगढ़ के संसाधन ला लूटना है, हिंदुत्व के नाम में हमन मन ला बरगलाना है। हिंदुत्व के नाम के बहुत बड़े एग्जाम्पल भिलाई में बहुत अच्छा दिखथे। भिलाई में आप देखे हो, भोले बाबा के बारात निकलथे। ओकर आयोजक आप ला दिख जाही, दया सिंह हे, भारतीय जनता पार्टी के चेहरा हे, पार्षद हे वर्तमान में। ओकर बाद राम जन्मोत्सव समिति के रैली निकलथे, जेकर मुखिया प्रेम प्रकाश पांडे हे। ओकर बाद भाजपा तो भाजपा, वर्तमान में भिलाई नगर के विधायक देवेंद्र यादव, वहू हा हनुमान सेवा वाहिनी बना के हनुमान यात्रा निकालथे। तो का छत्तीसगढ़िया मन इखर मन से देवी देवता के पूजा पाठ करना सीखबो? इखर मन के रैली अउ आयोजन ला देख के हमन अपन पुरखा मन ला मानना सीखबो का? छत्तीसगढ़िया हिंदू मन ला हिंदुत्व के आड़ में भाजपा कांग्रेस के बाहरी हिंदू मन बहुत चूतिया बनात हे। इतना चूतिया बनात हे कि हमन नाचे कूदे के चक्कर में अपन मूल संस्कृति, अपन पुरखा देवता, का एकर से पहले हमन का बजरंग बली के पूजा नहीं करत रहेन? का एकर से पहले भोले बाबा ला जल नहीं चढ़ात रहेन? का एकर से पहले राम मंदिर हमन नहीं गे रहेन? हमर पुरखा मन राम मंदिर बर लड़ाई नहीं लड़िस? सब चीज होए हे, लेकिन प्रायोजित ढंग से दिखाते जाते कि हमने किया है तब जाके ये हुआ है। भाई, भिलाई में आप जाके देखो, ये तो हो गया पूजा पाठ के बाद, ओकर बाद बड़े-बड़े मंदिर जो है, ओमन भी बामन मन के भी जे कब्जा है, एमपी साइड के रेवाड़ी के ब्राह्मण मन के कब्जा है, यूपी बिहार के इलाहाबाद के ब्राह्मण मन के मंदिर में कब्जा है, व्यापार में देख लो आपके बनिया मन के कब्जा है। तो एमन अपन भीड़ दिखा के पब्लिक गैदरिंग, मतलब ओला पब्लिक गैदरिंग किथे एमन हा कि अपन अपन समाज के रैली निकालना भव्य रूप से, डीजे बाजा लगाना, अपन अपन समाज से चंदा करके या फाइनेंस लेके नेता मन से। तो एमन का करथे, अपन आप ला एक जगह एक साथ इकट्ठा करके बहुत भीड़ लगा के अपन आप ला दिखाथे कि हम छत्तीसगढ़ में इतने लोग हैं, सरकार में हम इतना योगदान करते हैं, लेकिन उही चीज में हमन पिछड़ जाथन। हमन एक साथ एक मंच में दिखन नहीं। एकर कारण शायद सरकार हमन मन ला प्राथमिकता नहीं देवत। नहीं देवत हे। छत्तीसगढ़िया मन भी नजर नहीं आए अउ छत्तीसगढ़िया मन ला टेंडर धरैया बाहर के आदमी मन भी नजर नहीं आए। काबर? काबर कि हर बार अपराध में एमन कोन ला खोजथे? अरे देख तो फलाना अपराध हुआ है वहां पर, वो रमेश के द्वारा हुआ है कि रहीम के द्वारा हुआ है? रहीम के द्वारा हुआ है तो चलो निकलो सब घर से, कैंडल मार्च निकालेंगे। अरे वो अपना रमेश किया है क्या? अरे वो तो अपना भाई है, यूपी का है, उसको छोड़ दो, रहने दो, माहौल मत बनाओ। कुछ दिन बाद ये विषय अपने आप ठंडा है। पीछे भी एकर राजनीति हाँ, राजनीति। भिलाई में, छत्तीसगढ़ में जतना भी अपहरण, बलात्कार, लूट, डकैती होथे, ओकर अधिकतर अपराधी मन यूपी बिहार में ही जाके पकड़ाथे। यहाँ पर आप सर्च कर लो, जो भी डकैती होए रही, ओकर अपराधी हमेशा बिहार या यूपी से पकड़ के छत्तीसगढ़ पुलिस यूपी बिहार के पुलिस के सहयोग से लाथे। तो का हमार पुरखा मन अइसन छत्तीसगढ़ के निर्माण चाहत रहिस? जब आप मन ला अंदर करिस, हाँ। तब आप मन के ध्यान में का आइस? आप जो ले छत्तीसगढ़ के जो मुख्यमंत्री हे, तेला लेके का सोचे हो आप? का जितना अपन आप से बात करथों, अपन आप ला देख के समझथों, छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री तो मैं नहीं कह सकूं। जब छत्तीसगढ़ के जो वर्तमान में मुख्यमंत्री बने हैं, वो ना दिल्ली के बहुत बड़े कठपुतली है। ओला जैसे उठ बोलथे, वैसे उठथे, जैसे बैठ बोलथे, वैसे बैठथे। इखर मन के पास कोई जवाब नहीं है, एक भारत श्रेष्ठ भारत के कोई जवाब ही नहीं है। भाई, आप किस प्रकार के भारत के निर्माण करत हो, जेमे छत्तीसगढ़ नक्शा से बाहर है? मैं कल भी यही बोले हूँ कि ये मन ऐसे सीरियल के निर्माण करत है, ऐसे भारत के निर्माण करत है, जेमे छत्तीसगढ़ दिखे ही नहीं। तारक मेहता के उल्टा चश्मा देख के छत्तीसगढ़िया मन जैसे खुश होथे ना रोज रात को 8:30 बजे, और एमन उसने छत्तीसगढ़िया मन ला भारत के नक्शा में छत्तीसगढ़ राज्य दिखाना चाहथे, जेमे छत्तीसगढ़िया मन ना रहे, गुजराती रहे, बंगाली रहे, मराठी रहे, सब रहे, लेकिन छत्तीसगढ़िया ना रहे। मुख्यमंत्री जी जो है ये भी कहाथे कि अगर जो विद्रोह करत हे तो विद्रोह करन दो, ओकर से कोई फर्क नहीं पड़े राजनीति पार्टी ला। हाँ, तो एमन ला कोई फर्क तो पड़े नहीं ना, भैरा कोंदा है ना। तो कम से कम इकर कान में जूं रेंगाइस। कल मुख्यमंत्री स्वयं, अगर ओला फरक नहीं पड़तिस मुख्यमंत्री जी ला, परसों के दिन रायपुर से लेके, जहां से मतलब बाई रोड एमन ला जाना रहिस हे, रायपुर से लेके पूरा होटल तक, नेहरू नगर के होटल, स्मृति नगर के होटल तक झंडा बंधाइस, बड़े बड़े पोस्टर लगाइस, मुख्यमंत्री जी के आगमन सेट हो गे रहिस हे, बाई रोड हमला भिलाई जाना है करके। अगर मुख्यमंत्री जी ला हमर विरोध से फरक नहीं पड़तिस, तो जमीन में रेंगे की जगह वो हवा में उड़ के नहीं जातिस। तो काली वो ह खुद हेलीकॉप्टर फिर से बुकिंग कराइस हे, बिहार तिहार बर 3-4 लाख किराया दे के भिलाई पहुंचिस हे, और तब जाके वो तिहार मना सकिस। तो ये डर है छत्तीसगढ़िया क्रांति सेना। मुख्यमंत्री स्वयं डरत हे। अउ का चाहिए भाई? वो, अरे भाई, अपने राज्य में ते बाई रोड नहीं जा सकत हस, तोला हेलीकॉप्टर के जरूरत पड़त हे। हैं? रावण बरोबर, है नहीं भाई? रावण तो सीता मैया ला उसने लेगे रहिस ना, तो यहू मन उसने वो नितिन नबीन ला लेगे सीता मैया समझ के वहाँ। जे हिसाब से मुख्यमंत्री जी कहिथे कि छत्तीसगढ़ के जो स्थापना दिवस है, तेहा बिहार में भी मनाए जाही। मैं, आप 100, 200, 500, 1000, 10-20 हजार, लाखों के स्टाम्प ला लो, जे दिन छत्तीसगढ़ के तिहार और छत्तीसगढ़िया तिहार के छुट्टी बिहार में दे दिए जाही, वो दिन हमन छत्तीसगढ़ में उकर मन के तिहार और उकर मन के मान सम्मान चालू कर देबो। लेकिन ये होने वाला नहीं है। मैं लिख के देत हूँ, आज आप स्वयं मोर पास बैठे हो, आज से 5 साल, 10 साल, 15, 20 साल, अगर गलती से दिखाए बर अगर चार झन इकट्ठा होके मना दिस, तो भी बहुत बड़े बात है। तो इकर मन से उम्मीद नहीं कर सकन, लबरा पार्टी है, कोई उम्मीद नहीं है।